पुस्तक हे जुगजन्मा कवि गंगाधर धरा पृष्ठ सेवती देवी कोलमंडन कल 9 अगस्त 1862 श्रावण पूर्णिमा पुरपल्ली महकिल सारा जगत रे तुम अमृत साहित्य धारा खेलाईदेल सारा जगत रे रचिल तपस्विनी प्रणयवल्लरी इंदुमती अर्घ्यधाड़ी कीचकबध आदि कविता रे प्रकृतिर शोभाराजी को दिग्दर्शन देल तुम कविता माध्यम रे तुम लेखा मंत्र मुग्ध कला सारा साहित्य जगत रे मु जने अज्ञान साहित्य कविता जगत रे हे जुग जन्मा साहित्य कविता पाई शरण जाउछि तुम पयर रे शरण जाउछि तुम पयर रे। जय जगन्नाथ जय गंगाधर। मोर पथिए विलुप्त भारत ओडिया भाषा विवाद सुषम विभाषी आशा बारुणी उत्कल स्वभाव कवि विचित्र प्रकृति वास्तव छवि बन्नी काव्य कवि चारिजे बाणी भंडार को उत्कृष्ट कर नमे मोर कविता शीर्षक अस्तमित अस्मिता। हिंसा को छाड़िले जागे स्वाभिमान तहु विवेक विचार उत्तम होई कुहा बना गते मनु होई जाए दूर कुहा जाई थाए ताहाकू अस्मिता जहा समाज देश को निश्चित रूप से विकसित करी आगेई निये आगकू अस्मिता उचारी आमे भूली जाऊ आलोचना करिबाकू आलोचना जदि हुअंता ताहार जना हुअंता सभी को कोकुआ कोकुआ उचारी जेपरी यदुवंश हेला ध्वंस कोकुआ कोकुआ उचारी जेपरी यदुवंश हेला ध्वंस आमे सहीपरी अस्मिता न बुझी वृथारे हेउछु नाश ओडिया भाषा को भित्ति करी जेबे होइला ओडिशा राज्य विच्छिन्न होइण रहिले अनेक हेउछंती देहगंज गंगा ठारू गदा भरी जाए थिबा राज्य कथा दंभे कहू पाइक दाम्भिक नाही आम देहे अस्मिता देखाई हेउ पाइक दाम्भिक नाही आम देहे अस्मिता देखाई हो बन्या मरुड़ीर अभाव जातना दान धन सेवा पाई दुख भूलुथिलु एबे राशन रे एओटे केमु अस्मिता बेसाहाराजी वृद्ध पितामाता मले हरिश्चंद्र घाटे जड़े तितानिया पुओ दूरे रही दादन जीवन काटे जड़े तितानिया दूरे रही पुओ दादन जीवन काटे प्राकृतिक संपद रे भरा राज्य होई जाए हरि लुट जलका पराए आमे चुप रहू बुद्धि न पारुछु कुट आम कला हस्त शिल्प लोप पाए टेकी दऊ कंपानी को बेरोजगार रे मागणारे बंचु काम धंदा खोजिबाकू साधव पुअर नाही बालीजात्रा साधव पुअर नाही बालीजात्रा कृषक मुंडरे हाथ दर पढ़ा तार छुआ पिला माने पड़िया रहुछि खेत मातृभाषा प्रीति संस्कृति हराऊ अपसंस्कृति रे माती मातृभाषा प्रीति संस्कृति हराऊ अपसंस्कृति रे माती देखाई होउछु बाहा पियापण मातृजाति अधोगति महापुरुषंक गौरव गाउछु तांक आदर्श ते नाए पालिबाकू आमे कुंठा बोध करू ताहाकी अस्मिता हुए वीर शहीदों को सम्मान भाव देशद्रोही को सम्मान देले काहू हेब अस्मिता उदय भावंतु विबुध जन भाव रस भरा हे स्वभाव करी जन्मी राखी पूर्णमी रे ओडिया अस्मिता वार्ता देई गल तुम काव्य करी तारे अवर्तमान रे तुम साहित्यर विकल्प कोसरी नारा दिया हेउछि तुमरी माटी रे बुझिबे कि राज्य सारा जय भाषा। गंगाधर आरे गंगाधर उत्कल मातार अटज तम श्रुत जन्म दिन रे तुम चरण रे करे कोटि प्रणिपात हृदय भीतर सुनिर्मल मने करुअछि मु अर्पण से पारी रे थाई आहे पूज्य कवि
জ্ঞান ভকতি সুমন তুম লেখনীরে জীবন্ত রূপরে প্রকৃতি শোভা বর্ণনা রূপর সছন্দ কি সুন্দর নাহি তাহার তুলনা রস রত্নাকর কবিতা কোলଳ পুଣି গেୟ হল্যাস্তব ଭାରତୀ ଭାବନା ଭକ୍ତି ଉପହାର କୁମାର ଜନ୍ମ ଉତ୍ସବ ତପସିଲି ଆଉ ପ୍ରଣୟ ବଲ୍ଲରୀ ଅର୍ଘ୍ୟ ସାରି ଇନ୍ଦୁମତୀ କୀଚକ ବଧ ଓ କୃଷକ ସଙ୍ଗୀତ ଆଦି ତୁମ ଶ୍ରେଷ୍ଠ କୃତି ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ଭଣ୍ଡାରକୁ ତୁମେ ବୁଦ୍ଧିମନ୍ତ କରିଅଛ ପ୍ରକୃତି ଅଥବା ବାସ୍ତବ କବିରେ ପରିଗଣିତ ହେଉଛ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ ବଞ୍ଚିଥିବା ଯାଏ ବଞ୍ଚି ରହିଥିବ ତୁମେ ତୁମର ଅକ୍ଷୟ କୀର୍ତ୍ତି ରହିଥିବ ଉତ୍କଳର ଧରା ଧାମେ রাখি রে মোর রাখি রহিলু তুই সাকি বান্ধুছি মো ভাই হাতে ভরসা রখি রাখি রে রাখি মোর রহিলু সাকি বান্ধুছি মো ভাই হাতে ভরসা রখি করিবু তাকু রক্ষা সব সদা দেব সুরক্ষা করিবু তাকু রক্ষা সদা দেব সুরক্ষা আপদ বিপদে দিবু নজর রখি রাখি রে মূল রাখি রহিলু তুই সাক্ষী বান্ধুছি মু ভাই হাতে ভরসা রখি নীরব পাই হেউ সবর সদা থাউ নির্ঘাউ নিয়মতে ভরসা দেউ মুভি পদ আপদে ঠিয়া হেউ আনন্দে মুভি পদ আপদে ঠিয়া হেউ আনন্দে মোর ধৈর্য বড় বুদ্ধি বইব দেখি রাখি মোর রাখি রহিলু তুই সাকি বান্ধুছি ভাই হাতে ভরসা রখি সুখদ সংসার কামনা ওঠে মোর এতিকি নতি প্রভু পাখি তুমর হেউ জগত জিতা শেষ হেব চিন্তা হেউ জগত জিতা শেষ হেব চিন্তা দেখি তাও উন্নতি মুনি হইবি সুখী রাখি মোর রাখি রহিলু তুই সাকি বান্ধিছি ভাই হাতে ভরসা রখি আমি কর কর কেবে কেবু পর মন মনা কর সদা কেউ অন্তর তোকে কর বাস পরস্পর বিশ্বাস পৃথিবী নন কর হিত কাকি রাখি মোর রাখি রহিলু তুই সাকি বান্ধুছি ভাই হাতে ভরসা রখি মোর বটে বিশ্বাস তোমাছি জগদীশ মাগুছি আম্ভ ভাই পুরিয়াশিত গর্ভ নরহু সুখে অধীর নহু দুঃখে গর্ভ নরহু সুখে অধীর নহু দুঃখে সধারহু আম্ভ মন তুমছি রাখি রাখি মোর রাখি রহিলু তুই সাকি বান্ধুছি ভাই হাতে ভরসা রখি করিবু তাকু রক্ষা সদা দেব সুরক্ষা করিবু তাকু রক্ষা
সভারে সুরক্ষা আপদে বিপদে শিবু নজর রাখি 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 রহিল তুই তাকি। গঙ্গা জীব কবি হে গঙ্গাধর, জীব কবি হে গঙ্গাধর, গোপালী গ্রামরে জন্ম ତୁମର, ତୁମ ପାଠ ପଢ଼ା ପେଶା ମରିର, ପୂର୍ଣ୍ଣ ସେବତୀଙ୍କ ତୁମେ କୁମର, ସାନ୍ତାଦେବୀ ବିୟୋଗେ ହୋଇ ବ୍ୟଥିତ, ପ୍ରିୟ ପତ୍ନୀର ଚମ୍ପା ଦେବୀ ମଣ୍ଡିତ, ସଦାୟଦ ଅର୍ଜୁନ ଭଗବାନ, ସୁମତି ଲକ୍ଷ୍ମୀ ରୂପେ ଚାରି ସନ୍ତାନ, ପ୍ରତିକୂଳରେ ଜନ୍ମି ଜ୍ଞାନ ସାଧନ, ସଙ୍ଗୀତ ଲାଗଇ ବିଧି ବିଧାନ, ଗରିବ ଶିକ୍ଷା ଖାଇ ଆପଣ, କଳବାଣୀ ଭଣ୍ଡାର କଲ ପୁରଣ, ରସରତ୍ନାକର କାବ୍ୟ ତପ ରସରତ୍ନାକର କାବ୍ୟ ତପସ୍ୱିନୀ, ପ୍ରକୃତି ଜହିଁ ପ୍ରକୃତ ତପସ୍ୱିନୀ, ଜହିଁ ପଶୁ ପକ୍ଷୀ ତରୁ ଲତା କାନନ, କବିତାରେ ସତତ କଳାୟମାନ, ରାମଦେବ ପ୍ରଣୟ ବଲ୍ଲରୀ, ଶିକ୍ଷଣୀୟ ପଦମାନ ରହିଛି ଭରି, ଜଗବଧ ଇନ୍ଦୁମତୀ ପଦ୍ମିନୀ, ଅଯୋଧ୍ୟା ଦୃଶ୍ୟ ବନୀଲ ଧରି ଲେଖନି, ମନୋରମ କବିତା ଅମୃତମୟ, ସମାଜର ଉପଯୋଗୀ ସେ ମଧୁମୟ, ପ୍ରଭୁପାଦ ତଳେ ହୋଇଣ ସମର୍ପିତ, ମୋର ମୁକାର ଭାବରୁ ହୁଅ ମୁକତ, ମତନୁ ଦଗ୍ଧ ହେଲେ ହେବ ତଖାର, କରାଇ ଦେବ ତହିଁ ପାଦ ପେଶାର, ସେତରୁ କାଷ୍ଟ ନେଇ ବଦ୍ଧ କି ହସ୍ତେ, କରାଇ ଦେବ ପ୍ରଭୁ ପାଦୁ କାମତେ। ପ୍ରମାଣ ମାତା ସୀତାଙ୍କ ଚରିତ୍ରରେ ବର୍ଣ୍ଣିତ, କବିଙ୍କ ଅନ୍ତିମ ଇଚ୍ଛାଏ ମାତା ସୀତାଙ୍କ ଚରିତ୍ରରେ ବର୍ଣ୍ଣନ, କବିଙ୍କ ଅନ୍ତିମ ଇଚ୍ଛା ଏହା ପ୍ରମାଣ, କରି ପ୍ରକୃତି କବିଙ୍କ ଗୀତ ଗାୟନ, ଗଙ୍ଗାଧର ନାମେ ଚାରା ଇଏ ରୋପଣ, ବୃକ୍ଷରୋପଣ ଶ୍ରେଷ୍ଠ ମାନବ ଧର୍ମ, ବୃକ୍ଷରୋପୀ ନିଜକୁ କରିବା ଧନ୍ୟ, ମୁଛାର ମାତର ଲେଖି ନ ଜାଣଇ, ତୁମର ପଦମାନ ତୁମକୁ ଦେଇ, କିଛି ନାହିଁ ଏଠାରେ ମୋର ବୋଲି, ଯାହାଙ୍କ ପରସାଦ ତାହାଙ୍କୁ ଦେଲି, ମେହେର କାବ୍ୟ କବିତା ଅମୃତମୟ, ସେର ସେ କର ଜୀବନ ମଧୁମୟ, ମେହେର କାବ୍ୟ କବିତା ଅମୃତମୟ, ସେର ସେ କର ଜୀବନ ମଧୁମୟ। ସହବାସଠି ବରପାଲି ଗ୍ରାମରେ ଅଗଷ୍ଟ 9 ତାରିଖ ସେ ଶୁଭକ୍ଷଣ, ଭୂମିଷ୍ଠ ତନ୍ତୀ କୂଳରେ ଗମ୍ଭା ପୁନେଇଥିରେ, ପଶ୍ଚିମାଞ୍ଚଳ ମାଟିକୁ କରିଲ ଧନ, ପ୍ରତିକୂଳ ପରିସ୍ଥିତିରେ ସାହିତ୍ୟ ସର୍ଜନା କଲ ଉଚ୍ଚ କୋଟିରେ, ଗତି ଗତି କାର୍ଯ୍ୟ ସୃଷ୍ଟି ତପସ୍ୱିନୀ ଇନ୍ଦୁମତୀ, କୀଚକ ବଧ ସାକ୍ଷେତ୍ର ନୟ ବଲ୍ଲରୀ, পদ্মিনী কাজ তুমহরি অসম্পূর্ণে অতি স্মরি কাইবুর সমৃত ধারা পড়ুছি ঝরি
ସେ ଅମୃତ ଯେ ପାନ କରେ ବାର ବାର ପଠନରେ ଆତ୍ମବିଭରେ ଦୀର୍ଘ କବିତା ତୁମ୍ଭର ଉତ୍କଳ ଲକ୍ଷ୍ମୀ କୃଷ୍ଣର ଅଯୋଧ୍ୟା ଦୃଶ୍ୟଟି ଯୋଡ଼ା ତା ସହିତରେ ଅନେକ ଖଣ୍ଡ କବିତା ଜଡ଼ ପୁଣି କହେ କଥା ପ୍ରକୃତି ବର୍ଣ୍ଣନେ ଚିତେ ଆନନ୍ଦ ଭରେ ଧନ୍ୟ ତୁମେ ଧନ୍ୟ ହେ ସ୍ରଷ୍ଟା ଲେଖନି ମୁନେ ପ୍ରକୃତି କହୁଛି କଥା କାବ୍ୟ ମଧ୍ୟରେ ଉତ୍ତମ ତପସ୍ୱିନୀ ଅନୁପମ ନିର୍ବାସିତା ସୀତାଙ୍କର ଜୀବନ ଗାଥା ବାଲ୍ମୀକି ଆଶ୍ରମେ ସ୍ଥିତ ମୁନି କନ୍ୟା ଗଣେଶ ଉଦରେ ଯମଜ ଶିଶୁ ଧନ୍ୟ ବିଧାତା ରାଜବଧୂ ରାଜଦୁଲଣୀ ପତି ଆଜ୍ଞା ପାଳନରେ ଥିଲେ ଅଗ୍ରଣୀ ଋଷି ଦେଲେ ପିତା ସ୍ନେହ ଅନୁକମ୍ପା ମାତା ସ୍ନେହ ବନବାସ କଷ୍ଟ ମାତା ସ୍ନେহে ଭୁଲିଲେ ଲବ କୁଶଙ୍କ ଜନମ ଶିଖାଇ ବିଦ୍ୟା ଧରମ ବାଲ୍ମୀକି ଆଶ୍ରମେ ରାମାୟଣ ରଚିଲେ କବି କହେ କାବ୍ୟର କଥା କାବ୍ୟ ରସ ଆସ୍ୱାଦନେ ଜଗତ ଜିତା କବି ଉତ୍ତମ ଜନ୍ମବର ପାଲି ଗ୍ରାମରେ ଜାଣ ତୁମ ଶିକ୍ଷା ଦୀକ୍ଷା ନୁହଁ ବେଶୀ ପଞ୍ଚମ ଶ୍ରେଣୀରୁ ବାନ୍ଧିଲ ପୋଥି ଯାହା ଲେଖି ଯାଇଅଛ ଯେ ମହାବିଦ୍ୟାଳୟ ସ୍କୁଲ କଲେଜ ତୁମ ନାମ ଘୋଷୁଛନ୍ତି ଯେ ଆଉ ପରପୁତ୍ର ବୋଲି ସର୍ବେ ଜାଣନ୍ତି ଭାବ କବି ବୋଲି ନାମ ରଟନ୍ତି ଶ୍ରେଷ୍ଠ କବି ବୋଲି ଗଣନା ହେଲ ଭାବ କବି ବୋଲି ଖ୍ୟାତି ଅର୍ଜିଲ ନୁହନ୍ତି କେ ତୁମ ପରି ଯେ ଦିନ ଚାଲିଯିବ କୀର୍ତ୍ତି ରହିଥିବ ଏ ମହିମଣ୍ଡଳେ ପୁରୀ ଯେ ପିତା ମାତାଙ୍କର ଯୋଗ୍ୟ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ବେଳା ତୁମ ଅଟଇ ଧନ୍ୟ ଓଡ଼ିଶା ଦେଶର ଟେକ ରଖିଲ ଦେଶ ବିଦେଶରେ ସୁନାମ ନେଲ ପ୍ରଣୟ ବଲ୍ଲରୀ ଗୀତେ ଯେ ଯିଏ ପଢ଼ିଅଛି ସିଏ ଜାଣିଅଛି ତୁମର ଗାରିମା କେତେ ଯେ ଆଉ ବେଉସା ତୁମର ଲୁଗା ବୁଣିବା ଗୃହ କାର୍ଯ୍ୟ ରହି କୃଷି କରିବା ଅମିନ କାର୍ଯ୍ୟକୁ ତ୍ୟାଗ କରିଲ ଗଙ୍ଗାଧର ଗ୍ରନ୍ଥାବଳୀ ଲେଖିଲ ଧନ୍ୟ ତୁମ ପିତା ମାତା ଯେ ତପସ୍ୱିନୀ କାବ୍ୟ ଯାହା ଲେଖିଅଛ ନ ଭୁଲେ ସାରା ଜଗତ ଯେ ମୁଖ ଦିଶେ ତୁମ ସଦା ହରସ ମୋଟା ମୋଟା ମୁଛ ଦିଶଇ ସ୍ୱଚ୍ଛ ଭାବନାରେ ତୁମେ ଯାହା ସହି লিখিতে খাতারে তাহা পুরাই ভাবনারে ভাবি ভাবি রে সারা জগতকু যাহা দেই গল নাম নেল ভাব কবি রে। ପ୍ରତିଭା 1862 ବରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ବରପାଲି ଗ୍ରାମେ
जन्म नहीं एक गरीब तंती परिवार पितामाता आनंद नाम रखी गंगाधर आर्थिक स्थिति भल ना पंचम श्रेणी जाए पाठ पढ़ी पारिल प्रबल इच्छा शक्ति जोगु तुम्हें एक महान प्रबल इच्छा शक्ति जोगु तुम्हें एक महान कवि होई नाम कमार सौभाग्य पाइल प्रकृति को भल पाई तमे प्रकृति कवि न होई तमे होइल स्वभाव कवि एई प्रकृतिर सौंदर्य होई प्रेरित लेखिथिल केते जे कविता 1924 मसीह शरीर सीना तुम पंचभूत हेला विलीन हेले तुम्हारी प्रतिभा आज लोकों मुखरे तुम्हे जे भविष्यतर दायादों प्रेरणार उत्स साजिल तुम्हारी लेखा आज विद्यालय और महाविद्यालय पिला हृदय वीणा साजिची तुम लेखा ये सुंदर प्रकृति को नहीं लेखा तुम्हारी सरल और निराडंबर लेखनी आज ओडिशार फूलपल्ली में सभी तुमको चिन्हती और जानती कवि प्रतिभा तुमको कराई ज्ञानी मानी और सकल सम्मानर अधिकारी तुम्हारी नामे केते विद्यालय और पाठागार तुम्हें जे ओडिया कवि मानक प्रेरणा साजिच वर्तमान हे कवि तुम पाद तले करे मु विनती दिय आशीष किछि लेखिया पाई धन्यवाद। श्रवण मात्र के जहांक नाम श्रवण मात्र के अश्लील भी हो जाए शील जहांक सृजनी मनरू झरी पड़े सुर साहित्यर से ही गंगाधर व कविता शीर्षक उत्कल लक्ष्मी अपयरे से दिन श्रावण श्रावरे से दिन श्रावण श्रावरे से दिन पुनई तिथिरे से दिन दक्षिणा विद्धतरे स्वयं गंगाधर आसीथिले उई पाद थापी बर पालिरे से दिन श्रावण श्रावरे से दिन पुनई तिथिरे स्वयं हरधर आसीथिले उई श्रावण गंधर पुनिरे से दिन श्रावण श्रावरे से दिन पुनई तिथिरे से थिला दक्षिणा विद्धतरे रसरत्न सतेर पड़े खसी उषार अमृत बिंदुरे स्वयं गंगाधर आसीथिला पाद थापी बर पालिरे तले नारी उच्चासन नारीर भूषण तले नारी उच्चासन नारीर भूषण पद्मिनीर अर्घ्य थालीरे स्वयं हरधर आसीथिला श्रावण गंधार पुनिरे अहल्या स्तवरे प्रात फल्गुधरा अहल्या स्तवरे प्रात फल्गुधरा अयोध्या वक्ष इंद्रमतीरे स्वयं गंगाधर आसीथिला पाद थापी बर पालिरे बांधे भाषा प्रणयर भारती भावना बांधे भाषा प्रणयर भारती भावना मो उत्कल लक्ष्मी पयरे से दिन श्रावण श्रावरे से दिन पुनई तिथिरे स्वयं गंगाधर आसीथिला स्वयं हरधर आसीथिला पाद थापी बर पालिरे श्रावण गंधार पुनिरे श्रावण गंधार पुनिरे। धन्यवाद। हे रंगा जीव गंगाधर निशब्द मनरे भावोन्मेषरे जागी उठे भाषा प्रीति ममता निशब्द मनरे भावोन्मेषरे जागी उठे भाषा प्रीति ममता लेखनीरे बाढ़ी काव्य आरती भाव तरंगरे आंपंती कविता भाव तरंगरे आंपंती कविता से जे आम ओडिया अस्मिता से जे आम ओडिया अस्मिता हे स्थितप्रज्ञ महामानव रंगाजीव गंगाधर प्रज्ञासी मंडित निज अस्तित्वर केवे न होई उद्भ्रांत दिग्भ्रांत भाराक्रांत अंशुमान तेजिल भाषा ज्ञानर अजस्र खनि अंशुमान तेजिल भाषा ज्ञानर अजस्र खनि तुमे ही साहित्य जगतर मौरमणि न पारिला बांधी दारिद्र्यता रज्जु न पारिला बांधी दारिद्र्यता रज्जु साहित्याकाशे विहंगम श्वेत पद्मासुत जगते विदित श्वेत पद्मासुत जगते विदित कर्म गुणे अनुपम तुम लेखनीर अमीय परसे रचिछ उत्कल लक्ष्मी तपस्विनी पुणी प्रणय वल्लरी तपस्विनी पुणी प्रणय वल्लरी काव्य मानस राइजु जन्मी काव्य मानस राइजु जन्मी
কেতে সম্ভাবনা উদ্দীপ্ত চেতনা পরিব্যাপ্ত করে চিন্তা চেতনা পরিব্যাপ্ত করে চিন্তা চেতনা চারুবর্ণমালে বৈভব অঙ্কে জাতি জাতীয়তা ভাষা মমতা জাতি জাতীয়তা ভাষা মমতা মা মাতৃভাষা দীপর তুমি যে আশা সলিতা তুমি যে আশা সলিতা মা মাতৃভাষার পুণ্য পণতরু মা মাতৃভাষার পুণ্য পণতরু অমৃতর রেণু নিঃসৃত ঝরে কোটি জনমন হৃদ স্পন্দনরে কোটি জনমন হৃদ স্পন্দনরে মমতা ভাব তুম উদ্বেগ করে মমতা ভাব তুম উদ্বেগ করে হে কবি শিখর ঘেন প্রণাম অসহ্য তুমর অবর্তমান বাণী সাধক হে চির ভাস্কর বাণী সাধক হে চির ভাস্কর লেখনী শাশ্বত নবপিঢ়ির হে কাব্য শৃঙ্গ শতায়ু শতাব্দীর সন্তক হে কাব্য শৃঙ্গ শতায়ু শতাব্দীর সন্তক তব সাহিত্য শেফালি আজি বিশ্বতেজ তব সাহিত্য শেফালি আজি বিশ্বতেজ সৃজনী বসুন্ধরারে হেইছি অলিখিত ইতিহাস সৃজনী বসুন্ধরারে হেইছি অলিখিত ইতিহাস হে পুণ্যাত্মা আজির এই পুণ্যতিথিরে নতমস্তক করে দেই শ্রদ্ধাঞ্জলি নতমস্তক করে দেই শ্রদ্ধাঞ্জলি সাহিত্য কুসুমা রখিল তুমে জনে সাহিত্য কুসুমা রখিল তুমে জনে আম ওড়িশার মধু অঞ্জলি আম ওড়িশার মধু অঞ্জলি মধু অঞ্জলি যে মଣିଷ ଯୋଉ ପରିସ୍ଥିତିରେ ଥାଉ ନା କାହିଁକି ଯେତେ ଅଳ୍ପ ପାଠ ପଢିଥାଉ ତାର ନିଜର ଶ୍ରଦ୍ଧା ବଳରେ ସେ ଆଗକୁ ବଢି ପାରିବ। ଯାହା ବି ବାଗଦେବୀଙ୍କ ତାଙ୍କ ପ୍ରତି ବିଶେଷ କୃପା ଥିଲା ମୁଁ ସେୟା ଭାବେ। ସେଇଥିପାଇଁ ବୋଧେ ପ୍ରଥମେ ସେଇ ଜ୍ୟୋତିର୍ମୟୀ ବାଗଦେବୀଙ୍କୁ ସେ ଆବାହନ କରି ତାଙ୍କର ତପସ୍ୱିନୀ କାବ୍ୟର ପ୍ରଥମ ସ୍ୱର୍ଗ ସେଇଠୁ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ଏବଂ ମେହେର କବିଙ୍କ ଯେତେବେଳେ ମେହେର ସାହିତ୍ୟ ବିଷୟରେ ମୁଁ ଏଇ ଆଲୋଚନା ପାଇଁ କିଛି କିଛି ପଢୁଥିଲି କୋଉଠୁ ବିଭିନ୍ନ ମିଡିଆରୁ ଏରୁ ମୁଁ ଦେଖିଲି ଯେ ମାନେ ଯେତେ ପଞ୍ଚମ ଶ୍ରେଣୀ ପାଠ ପଢିଥିବା ଜଣେ କବି ସେଇ ସମୟରେ ସେ ଯୋଉ ଧରଣର ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି ଯୋଉ ପ୍ରକାର ଶବ୍ଦ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି ତାକୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଏବେ ପଢୁଛୁ ଏତେ ପାଠ ସାଠ ପଢିକି ସେଟା ଆମେ ବୁଝିପାରୁନୁ। ମାନେ ଯଦି ବୁଝିବା ପାଇଁ ଆମକୁ ସେଇ ଲେଭେଲକୁ ସେଇ ସ୍ତରକୁ ଯିବାକୁ ପଡୁଛି। ତେଣୁ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ତାଙ୍କର କେତେ ଅଗାଧ ପାଣ୍ଡ୍ୟ ଥିଲା କେତେ ପ୍ରତିଭା ଥିଲା। ସେ ପ୍ରତିଭାର ସୁଫଳ ଆଜି ଆମ ଓଡିଆ ଭାଷା ସାହିତ୍ୟ ପାଇଛି। ତେଣୁକରି ଆମେ ସମସ୍ତେ ଓଡିଆ ଜାତି ତାଙ୍କ ପ୍ରତି ଋଣୀ। କାରଣ ଯେଉଁ ସମୟରେ ଭାଷା ଆନ୍ଦୋଳନ ଚାଲିଥିଲା ଯେଉଁ ସମୟରେ ଓଡିଆ ଭାଷାକୁ ଆଗକୁ ନେବାର ସମୟ ଆସିଥିଲା ସେଇ ସମୟରେ କବିଙ୍କର ଜନ୍ମ ଥିଲା ଏବଂ ତାଙ୍କୁ ପାଇଁ ହିଁ ବୋଧେ ଓଡିଆ ଜାତି ଗର୍ବିତ ହେବ। ସେ ରାଧାନାଥ ରାୟ ହୁଅନ୍ତୁ କବିବର ରାଧାନାଥ ରାୟ ହୁଅନ୍ତୁ କିମ୍ବା ଆମର ସ୍ୱଭାବ କବି ହୁଅନ୍ତୁ ମଧୁସୂଦନ ରାଓ ହୁଅନ୍ତୁ ମଧୁସୂଦନ ଦାସ ହୁଅନ୍ତୁ ସେଇମାନେ ଥିଲେ ବୋଲି ବୋଧେ ଓଡିଆ ସାହିତ୍ୟ ଏଠି ଆଗକୁ ଆସିପାରିଲା। ଏବଂ ଆମେ ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଓଡିଆ ଜାତି ସ୍ୱାଭିମାନୀ ଜାତି ରୂପେ ନିଜ ଭାଷାକୁ ପ୍ରତିଷ୍ଠିତ କରିପାରିଲେ। ଆମେ କାହାଠାରୁ ଉଣା ନୁହେଁ ତାକୁ ଆମେ ପ୍ରମାଣ କରିପାରିଲେ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ବି ମେହେର ସାହିତ୍ୟ ବିଷୟରେ ଆମେ ପଢୁଛୁ ସେଥିରୁ ବହୁତ ଶିଖିବାର ଅଛି। ଆପଣ ଯଦି କବିଙ୍କର ଭାଷା ସାହିତ୍ୟ ଲେଖା ଯୋଉ ଯାହା କିଛି ବି ଲେଖିଛନ୍ତି କବିତା ତପସ୍ୱିନୀ ପଢନ୍ତୁ କିମ୍ବା ତାଙ୍କର ମହିମା ଗୋଟେ କବିତା ଅଛି ପରିଶ୍ରମ ଅଛି କବିତା ସେଥିରେ ଆପଣ ଦେଖିବେ ସେ ଗୋଟେ ଫିଲୋସଫି ଗୋଟେ ଦାର୍ଶନିକର ଭାବନା ରହିଛି। ବିଶ୍ୱକୁ କେମିତି ଗୋଟେ ଅମୃତମୟ ଭାବେ ଦେଖିବାକୁ ପଡିବ ଆମକୁ ସେ ଗୋଟେ ପଜିଟିଭ ଥିଙ୍କିଂ ଦେଇଛନ୍ତି। ମଣିଷ ଯୋଉ ପରିସ୍ଥିତିରେ ଥାଉ ନା କାହିଁକି ଏଇ ବିଶ୍ୱଟା ଗୋଟେ ମଧୁମୟ ଭାବେ ଗ୍ରହଣ କରିବାର ଅଛି। ତାକୁ ଯଦି ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା ଗୋଟେ ନିଜକୁ ନିଜ ଗୋଟେ ଉତ୍ସାହିତ କରିବା ଯେ ବିଷମୟ ନୁହେଁ ସେଟା ହଉଛି ମଧୁମୟ ସଂସାର। ଏଇ ମଧୁମୟ ସଂସାରରେ ଆମକୁ ଖୁସି ଦେବା ପାଇଁ ଆମକୁ ଉତ୍ସାହ ଦେବା ପାଇଁ ସବୁଆଡେ ପୁରୀ ରହିଛନ୍ତି। ଆମର ଜନନୀ ଅଛନ୍ତି ଆମର ଭାର୍ଯ୍ୟା ଅଛନ୍ତି ଆମର ବନ୍ଧୁ ଅଛନ୍ତି ସହୋଦର ଅଛନ୍ତି। ଏଇ ଭାବନା ଗୋଟେ ଦାର୍ଶନିକର ଭାବନା ଗୋଟେ ପ୍ରେରଣାଦାୟୀ ସାହିତ୍ୟିକର ଭାବନା ଗୋଟେ କବିର ଭାବନା। ସେହିପରି ସାର୍ ଯେମିତି କହୁଥିଲେ ବିଶ୍ୱ ଜୀବନ ହୁଏ ତୁମ୍ଭଙ୍କ କରୁଣା ସିନ୍ଧୁ ବୋଲିବାକୁ ମନ ବୋଲୁ ନାହିଁ ଜଣୁ ସିନ୍ଧୁ ତବ କୃପା ବିନ୍ଦୁ। ତେଣୁ ଚିନ୍ତା କରୁ ସେ ପରମାତ୍ମା କେତେ ଶକ୍ତିଶାଳୀ ସେ କେତେ କରୁଣାମୟ ଯାହାକୁ ସେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆପଣଙ୍କୁ ଯୋଉ କୃପା ବିନ୍ଦୁ ଆପଣ ଯୋଉ କୃପା ତାକୁ ଗୋଟେ ଆପଣଙ୍କୁ କରୁଣା ସିନ୍ଧୁ ବୋଲିବା ପାଇଁ ବି ମୋର ଇଚ୍ଛା ହଉନାହିଁ। କାରଣ ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ଗୋଟେ କୃପାର ବିନ୍ଦୁ ଗୋଟେ ଗୋଟେ ଟୋପା ହଉଛି ଗୋଟେ ଗୋଟେ କରୁଣାର ସିନ୍ଧୁ ବା ସାଗର। ତେଣୁ ସେ ହଉଛି ଗୋଟେ ବିଶାଳ ଗୋଟେ ପରିକଳ୍ପନା
तेणु मनीष जिते भावना को जिते उच्च करे तार जी निज को विशालता सहित निज को जिते सम्मिलित करे से भी से बड़ व्यक्तित्व हो जाए से बड़ महान हो जाए सेटा व्यक्तित्व आम देखिपार्छु से देववासन 100 वर्ष पर भी आज मन पकाउछु गर्व अनुभव करछु जे माटीर से कवि आमर कवि से होती स्वभाव कवि तेणुक एमती जदि कहवा आलोचना करवा तो बहुत किसी अच्छी आपण भी किसी किसी पढ़ु देखिए जो आमर जो भगवत गीतार भावना रही भगवान श्रीकृष्ण जोग विषय जहाँ कहते तार भी भावना रही महिमा कविता पढ़ु जे मनीष जन केमी माने आचार व्यवहार केमी रहा कथा केमी नम्र रहा कथा केमी गुणग्राही हवा कथा भावग्राही सबकि से वर्णना कर जड़े कवि को पाई आम निश्चित गर्व गौरव अनुभव करूँ ए ओडिया जाति प्रति कृतज्ञ ए बामंडा माटी प्रति कृतज्ञ आम समस्ते प्रति कृतज्ञ एवं आम नम्र हवा कथा जे छोटिया मोटा किसी लिखिक आम जो बहादुरी मार्चु बड़ कवि हो गलु किसी नुह तेणु यही अवसर गंगाधर मेहर पवित्र जन्म जयंती अवसर रचित ही कविता श्रावण मासर पूर्णमी तिथि श्रावण मासर पूर्णमी तिथि आसीथिला जो कोनी अतिथि बरपालीर भूलिया घरे ये जानिथिला बड़ हेले सीए वस्त्र न बुणी शब्द बुणिब बुणिब कालजयी साहित्य कृति श्रावण मासर पूर्णमी तिथि आसीथिला जो कोनी अतिथि पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण राइज सारा आदृत हबजा काव्य पसरा पश्चिम ओडिशा पई सुनाम जीव सारस्वत साधक साहित्य रखी श्रावण मासर पूर्णमी तिथि आसीथिला जो कोनी अतिथि पाखरे हुए तो नथिला धन थिला जंत्रणा थिला अभाव केबे किंतु उड़ा नथिला सृजन प्रकृति प्रेम कवि स्वभाव सीमाहीन भाषा प्रीति श्रावण मासर पूर्णमी तिथि आसीथिला जो कोनी अतिथि स्वभाव कवि से कवि गंगाधर स्वभाव कवि से कवि गंगाधर लेखनी मनरो झरुथिला जर सृजनीर गंगाधर स्वभाव कवि से कवि गंगाधर लेखनी मनरो झरुथिला जर सृजनीर गंगाधर किचक अवध प्रणय वल्लरी तपस्विनी इंदुमती किचक अवध प्रणय वल्लरी तपस्विनी इंदुमती रसरत्नाकर कवि गंगाधर कालजयी काव्य कृति श्रावण मासर पूर्णमी तिथि आसीथिला जो कोनी अतिथि बरपालीर भूलिया घरे ये जानिथिला बड़ हेले सीए वस्त्र न बुणी शब्द बुणिब बुणिब कालजयी साहित्य कृति श्रावण मासर पूर्णमी तिथि आसीथिला जो कोनी अतिथि उच्च होगापई से करिले आशा उच्च होगापई से करिले आशा उच्च हेले सुउच्च करी निज मातृभाषा आजिर ए शुभ अवसरे मने पड़े तांको साहित्य कृति बागदेवी बरपुत्र चरणे जनाइछु मु कोटि प्रणति श्रावण मासर पूर्णमी तिथि आसीथिला जो कोनी अतिथि बरपालीर भूलिया घरे किए जानिथिला बड़ हेले सीए वस्त्र न बुणी शब्द बुणिब बुणिब कालजयी साहित्य कृति श्रावण मासर पूर्णमी तिथि आसीथिला जो कोनी अतिथि आसीथिला जो कोनी अतिथि आसीथिला जो कोनी अतिथि पूर्णिमा श्रावण पूर्णिमा ब्रह्मा पूर्णिमा आसे बरसके थरे ऋषि तर्पण वेद स्वाध्याय पालित हुए मासरे इतिहास और पुराण विदित अपूर्व स्नेह डरी करुणावती द्रौपदी लक्ष्मी बड़ी भातृ स्नेह को आवरी अलेक्जेंडर पत्नी गुरुंक हस्ते अलेक्जेंडर पत्नी पुरुंक हस्ते राखीटिए देले बांधी स्नेहरे सरव राखीर पर्व संकल्प छंदा छंदी जगा बलिया सुभद्रा भौणी स्वराज बांधती राखी रथजात दिन भक्ति संगे धरी बुलंती हईन साखी राखी भितरे जे लुचि रही थाए भौणी मानव हत भाईर आयुष कीर्ति पुणी जस उन्नति विजय प्राप्त रेशमर राखी स्नेहर साखी नुहे सुताक्षीय केते आत्मीयता केते पवित्रता शक्तिर प्रतीकटिए एही दिन पुणी जन्म होइले बलराम ईशाधर गोमातांको तेणु पूजन करती सनातन धर्मे सार अमृत संतान कवि गंगाधर भूमिष्ठ हेले दिन भाषा जगत रे उज्ज्वल तारका स्थानित गगन पवन
ସାରସ୍ୱତ ସୃଷ୍ଟି ବାଣୀ ଭଣ୍ଡାରକୁ ସମୃଦ୍ଧ କରିଥିଲେ। ଭାଷା ଆନ୍ଦୋଳନେ ନିଜକୁ ହଜାଇ ଜାଗରଣ ଆଣିଥିଲେ। ପ୍ରକୃତିର ପ୍ରତି ରେଣୁରେ ଭରିଛି ଜୀବନ୍ତ ସତ୍ତା ମହାନ ଜଡ଼ରେ ଚେତନା ଅପୂର୍ବ ସାଧନା। ଜନ୍ମଦିନେ ଘେନ ପ୍ରଣାମ ହେ ଅମର କବି, ତବ ଜନ୍ମଦିନେ ଘେନ ସତତା। ରାକ୍ଷୀ ନୁହେଁ ସିଏ ରକ୍ଷା କବଚର ପ୍ରତିଶ୍ରୁତି ସୂତ୍ର ଥିଏ। ରାକ୍ଷୀ ନୁହେଁ ସିଏ ରକ୍ଷା କବଚର ପ୍ରତିଶ୍ରୁତି ସୂତ୍ର ଥିଏ। ଭାଇ ହାତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ଭଉଣୀଟି ମଙ୍ଗଳ ମନାସିଥାଏ। ଚିରସ୍ଥାୟୀ ହେଉ ମଧୁର ସମ୍ପର୍କ ବିପଦ ରକ୍ଷା କର୍ତ୍ତା। ଏତିକି ଭାଇଠୁ ଆଶା ରଖି ସିଏ ମଣଇ ଜଗତ ଦିଶା। ଯୁଗେ ଯୁଗେ ଭାଇ ଭଉଣୀ ସମ୍ପର୍କ ଅତୁଳନୀୟ। ପୁରାଣ ପୃଷ୍ଠାରୁ ଇତିହାସ ଯାଏ ସର୍ବତ୍ର ଗାରିମାମୟ। ଜଗା ବଳିଆଙ୍କ ହାତରେ ଭଉଣୀ ସୁଭଦ୍ରା ବାନ୍ଧନ୍ତି ରାକ୍ଷୀ। ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ଅତୁଟ ସ୍ନେହର ଏ ତିନି ଠାକୁର ସାକ୍ଷୀ। ଗହ୍ମା ପୂର୍ଣ୍ଣମୀରେ ବଳଦେବ ଜନ୍ମ, ଗୋ ପୂଜନ ପୂଜା ବିଧି। ହିନ୍ଦୁ ଓଡ଼ିଆଙ୍କ ପବିତ୍ର ଏ ପର୍ବ ସଦା ଲଭିଛି ପ୍ରସିଦ୍ଧି। ଏଣ୍ଡୁରି, କାକରା, ଗଇଁଠା, ଚକୁଳି, ତାଳ ବରା ଆଦି କେତେ ପବିତ୍ର ମନରେ ଓଡ଼ିଆଣୀ ରାନ୍ଧି ଭୋଗ ଲଗାଏ ଉଷତେ। ରାକ୍ଷୀର ଗୁରୁତ୍ୱ ମହତ୍ୱ ସର୍ବତ୍ର ହେଉ ପଛେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ, ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କେବଳ ଗୋଟିଏ ତାହାର ଏକତା ଆଉ ଅଭିନ୍ନ। ଧନ୍ୟବାଦ। ରାଧାନାଥ ରଚିଥିଲ ଇନ୍ଦୁମତେ। ମଧୁମୟ ମଧୁଶ୍ୱରେ ଉତ୍କଳ ଲକ୍ଷ୍ମୀ। କୀଚକ ବାଘର ଚିଲ ଉତ୍କଳେ ନାମ ରଖିଲ। ସର୍ବପ୍ରିୟ ତପସ୍ୱିନୀ ଅଯୋଧ୍ୟା ଲକ୍ଷ୍ମୀ। ପ୍ରେମର ପ୍ରବଲରେ ପର୍ବିଣୀ ସେ ସପ୍ତ କାବ୍ୟରିଆସିରି। ରଚି କବିତା କଲ୍ଲୋଳ ମହିମା ଭାଷା ଉଜ୍ଜ୍ୱଳ। ବଳରାମ ଦେବ ପୁଣି ଅଯୋଧ୍ୟା ଦୃଶ୍ୟ। ସଂସ୍କୃତ ଭୂତେ ରଚନା ଅହଲ୍ଲାସ୍ତବ ବନ୍ଦନା। ଲୋକପ୍ରିୟ ଅର୍ଘ୍ୟ ଭାରେ ଅର୍ଘ୍ୟ ସଦୃଶ। ମାତୃଭୂମି ଭକ୍ତି ବନ୍ଦନା। ଅମୃତମୟ ରସରେ ଅର୍ପଣ ସିନା। ଆଶ୍ରମେ ପ୍ରଭାତ ତୋରି ଉତ୍କଳ ଲକ୍ଷ୍ମୀ ସଞ୍ଚାରେ। ଭଦ୍ରତର ଖେଳ ସୂର୍ଯ୍ୟ ପ୍ରତିଦୀପକୁ। ଭାରତୀ ଭାବନା ଲେଖି ଉତ୍କଳ ଭାରତୀ ଉକ୍ତି। ସୁଭାବ ସ୍ୱଭାବର ମହାଜନକୁ ଲେଖିଲ ନର ମୟୂର। ତାକୁ ମଧ୍ୟ ବୋଲିଥାନ୍ତି ଧର୍ମାବତାର। କୁମାରଙ୍କ ଜନ୍ମୋତ୍ସବ ଘେନି ଭକ୍ତି ଉପହାର। କୃଷକ ସଙ୍ଗୀତ ସହ କବିତା ମାଳା। ଆତ୍ମଜୀବନୀ ସହିତ କବି ଫକୀର ମୋହନ। ନୃପରାଜ ସିଂହ ସହ ଶ୍ରୀକାଶୀନାଥ।
एहाकी पृथ्वीर शब्द शिक्षक शिक्षाभिमानी गद्यर शब्द धन्य कवि गंगाधर तव पदे नमस्कार पदांतरे ढाली दिए भक्ति अंजलि तव कृपा मते थाऊ कृपार बरसा हेऊ तव आशीष पाइकी ए श्रद्धांजलि स्वभाव रे स्वभाव कवि उच्च उत्तर भाषाराई जे उज्जवल छवि। जय गंगा। धन्यवाद सर, बहुत सुंदर कविता। परवर्ती कविता आमर अंतिम कविता कवितार शीर्षक से गंगा। स्वभाव कवि गंगाधर मेहर ओडिया साहित्य जगतर चिर नमस्य जड़े श्रद्धेय पुरुष कवि ही ओडिया अस्मितार प्रतीक संकीर्ण आंचलिक भावना ऊर्ध्वे रही रचना करि जाइछन्ति अनेक काव्य कवि और कविता इंदुमती अध्यक्षाणी कीचकबध तपस्विनी प्रणय बलरी काव्य ग्रंथ सारस्वत जगत पाई अमूल्य संपद कवि गंगाधर ही पश्चिम ओडिशार गर्व। आज पुण्य जन्म तिथि मने पड़ कवि बेसी तुम्हें ओह्लई आस कवि धरा पृष्ठ को रक्षा कर ओडिशा ओडिया भाषा और साहित्य को रक्षा कर ओडिया भाषा और साहित्य आमको सहयोग करिथिबारु आपण मानकु अशेष अशेष धन्यवाद। सभापति भाषण बा वक्तव्य किसी नहीं, केवल दुईपद आपण मानक सम्मुखें जो उपस्थापन करी दुईपद कथा। स्वभाव कवि गंगाधर मेहर साधारणतः जब गोटे शब्द को आम व्याख्या करवा जे गंगाधर से जे गंगा को धारण करे, गंगा को जे धारण करे से होउची गंगाधर, से होउचंती सदाशिव एवं जगतर कल्याण पाई जगती स्वर्ग गंगा को निज मस्तक धारण करी मर्त्य मानवंकर मुक्ति निमंते धरावतरण करैथिले। अनुरूप भाव में जदि आम देखा स्वभाव कवि गंगाधर मेहरंक समस्त काव्य कृति गुड़िक प्रत्येक काव्य कृति भितर भारतीय दर्शन, भारतीय जीवन, भारतीय चिंतन एवं भारतीय धर्म भरी रही एवं जाकू जदि एक आदर्श मन नहीं आम पठन करवा ताहले जे गंगारे स्नान करी जेमिति मुक्ति मिलता है, आनंद मिलता है, ठीक गंगाधर सामग्रिक काव्यकृति एवं यही परिप्रेक्षी जदि आम देखा जे काव्य ठार कविता पर्यंत, रामायण ठार कृषक संगीत पर्यंत एवं वेद वेदांग उपनिषद ठार जुड़जुड़िया पोक पर्यंत प्रत्येक जीव भितरे, प्राणी भितरे, प्रकृति भितरे स्वभाव कवि गंगाधर मेहर एक नया जीवन सृष्टि कर पारिछंती, जहाँकि जे इन समाज पाई एक निश्चित भाव में बहुमूल्य दिग कहले अत्युक्ति हेब नहीं। एवं कवि जदि आम देखा जे राधानाथ मधुसूदन फकीर मोहन जो आधुनिक योगश्रेष्ठांकर जो त्रिवेणी संगम घटी जे राधानाथ मधुसूदन फकीर मोहन जन सत्य शिव सुंदर एवं सत्य शिव सुंदर जो त्रिवेणी संगम धारा स्वभाव कवि गंगाधर समग्र सारस्वत कृति भितर देखा मिले। से कवि केवल पश्चिम ओडिशार नुहति समग्र ओडिशार पुरपल्ली समस्त पाठक मानक हृदय को से जय कर पारिछंती एवं सेदिन पंडित गोपबंधु दास
कवि सम्राट उपेन्द्र भंजंकर जो सामग्रिक सारस्वत कृति को देखी उद्बोधन देते जे गाए तुम्भ गीत सभारे पंडित पथा पंत हृष्ट मना बने बोले चेषा अंत पुरे जैसा नृत्य रचे बारंगना यही परिप्रेक्षी में कविंकर सामग्रिक सारस्वत कृति पर से पंडित गोपबंधु दासंकर से मंतव्य को स्वभाव कवि गंगाधर मेहरंकर सामग्रिक सारस्वत कृति पर मंतव्य को ग्रहण कर जो सांगीतिकता पद संयोजन जे जहाँ सभार पंडित गान करें दिन चाष कर कृषक गान करें रास्ता जाऊा पथश्रांत पठे पादे गान करें घरे बसुवा मूर्ख माटी गुरु गुरु करें से जन कवि जहाँकर जन्म जयंती 162तम जन्म जयंती आम श्री जगन्नाथ साहित्य संसद तरफ देवगढ़ तथा बामंडारे पालन कर सभापति भाषण को राति दीर्घ करने को चाहूनी संपादक महोदय को अनुरोध करुच्ची धन्यवाद अर्पण करने जयंती उत्सव आपण मैंने समस्ते आम निमंत्रण रक्षा कर उपस्थित हो कार्यक्रम को साफल्य मंडित कर मोर सम्मुखें उपवित होता मोर समस्त गुणज्ञानी साहित्य कवि व्यक्ति मान धन्यवाद अर्पण करुच्ची धन्यवाद अर्पण करुच्ची आम निमंत्रण को रक्षा कर आज तार मुख्य अतिथि जी कि आम देवगढ़ जिलार उपजिलापाल संयुक्त सुरक्षित साहू महोदय आज आम पाखे एत समय बसी धैर्य सहित समस्त कविता शुणी सब वक्तव्य शुणी निजे निज कविता पाठ कर वक्तव्य प्रदान जो गंगाधर मेहरंकर जो स्मृति अनुभूति को आम सम्मुखें बखाणिले संसद तरफ सार को धन्यवाद अर्पण करुच्ची धन्यवाद अर्पण करुच्ची आमर पूज्य जी के आम शिक्षा गुरु आमर संसद उपदेष्टा पूर्वतन सभापति डॉक्टर पद्मनाभ साहू महोदय धन्यवाद अर्पण करुच्ची धन्यवाद अर्पण करुच्ची आमर संसद उपसभापति डॉक्टर रामचंद्र महापात्र जे कि आज आलोचक भाव में गंगाधर 3 कृति उपर सम्यक आलोचना करें तेणु पुणी थे समस्त को धन्यवाद अर्पण कर वर्तमान सभा सांग होगा मुझे अनुरोध करुच्ची।